जय जोहार guys, this is Omi from Omi Office YouTube channel। और मोर साथ है बहुत बेहतरीन बेहतरीन कॉमेडियन, यूट्यूबर्स, पॉपुलर्स कंटेंट क्रिएटर मन। तो मिलवात हूँ एक एक करके आप सबसे, बने रहो मोर साथ। तो हमर बीच मौजूद है एटी नाम से कुख्यात, नहीं सॉरी, विख्यात। चल यार। जरनेश सर, कुछ कहिए सर अपने बारे में। मैं कुछ नहीं कहते, कही डारे सब। ऐसे क्या? तो मेरे पीछे बिल्कुल एकदम कोंटा में नितेश, नितेश सर, नितेश कॉमेडियन। इनका बहुत ही अच्छा यूट्यूब चैनल है, सब्सक्राइब जरूर कीजिएगा। नहीं बक दी यार, मैं छत्तीसगढ़ी में गोठियाथों, है ना? नितेश भाई, कुछ बोल, कुछ बोल अपन बारे में। हाँ, तो संगवारी हो, हमन आहन, का बोलथे, अमलेश के सीजी की वाइन्स के यूट्यूब चैनल बर भिंभोरा के एल्बम शूट में, है ना, जेकर गाना ला मिही कंपोज करे हों, मिही गाहूँ, मुहिल गवा देस निपोर के। तो सब झन सकलाहन ओकर वीडियो में शामिल होए बर। हमर बीच मौजूद है पॉपुलर कंटेंट क्रिएटर महेश्वर साहू। बीबी की वाइन्स के छोटे भाई, दुलरवा भाई महेश्वर साहू, कुछ बोल। मोर चैनल ला करा, जेकर सब्सक्राइबर है, तेला काय कर। हाँ, ये ले भाई, हमारे चैतन्य भैया। साथ में चैतन्य रथिया। रथिया नहीं का, रौतिया है का, रौतिया। मान के आ रहा है। भैया, मैं रथिया का तो मोला अच्छा लगता है। अलकरहा दरिंदा बड़े भैया। और हमारे बीच मौजूद है रॉक सर, रॉकी भैया, उमा शंकर, जो परसदा गांव के निवासी है और क्रिकेट स्टेडियम है ना, इकरे जमीन में बने है भाई, इमन दान करे, दानवीर आदमी भैया ला लाइक, शेयर, कमेंट करहू, काबर के एकर कोई चैनल नहीं। और हमर मन के साथ है राजस्व एवं कृषि मंत्री राजेश मूणत, ऐसे के। तो संगवारी हो, हमर बीच है सलमान खान के पूरा वीडियो देखने वाला बड़े भैया, का नाम है तो मैं खुद नहीं तो जानूं। बोलो कुछ अपन अपन, कोंदा टाइप मत रह रहा हो, है ना? हाँ। हाँ, तो बोल भैया कुछ। हाँ, तो हमार ओमी भैया ला बोलो जुबा केसरी। कोई जरूरत नहीं है। विमल बोलो। यार, केसरी मोर आइटम के नाम रहिस। केसरी? पगली अब। सब कुछ पड़ जात रहिस ना भैया। मैं अपन दिल में पत्थर चपक के परसदा मा आहूँ भाई। टेंशन मत ले, ते ऐसने काम करत रही, हमन तोर गला चपकबो। अउ काकर से मिलवाए बर भुला गेंव मैं? नीलेश बंजारे। नीलेश बंजारे। तो संगवारी हो, हमर मन के बीच मौजूद है बहुत ही मशहूर अदाकारा, एक्टर नहीं, एक्ट्रेस, सीजी एक्ट्रेस, डायरेक्टर नीलेश बंजारे, अदाकारा। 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 संगवारी हो, हमेशा भाई है ना, अपन कैरेक्टर में घुसे रहिथे, त मर्द ल तको औरत के नाम से पहचानथे, है ना भाई? त साया पहिने बर कैसे भुला गेस गा? आज थोड़ा सा कांचा रहिस गा, बादर बादर करिस तेकर वजह से। ऐसे? त कम से कम साड़ी तो पहिन लेते गा। अभी पहिरू ना, अभी जाबो दोनों झन ट्रेन में। ऐसे करके बता ना, मोला नहीं बने। अब साड़ी पहने लीला आथे संगी हो, मैं पैंट कुर्ता जींस उंस पहन लेता हूँ, है ना जी? हाँ। तो लाइक करो, शेयर करो, लव you all. Subscribe करो। भैया के साड़ी पहिरे वाला वीडियो देखना है तो लाइक करो। देख लो पहिराबो। भगवान कभू नौबत मत आए उसने। हमर संग में एक झन करिया टुरा। करिया टुरा, वो देहाती टुरा। एक ही झन बस नहीं है, दू झन हवे, ओती बर एक झन हवे। और ये आदमी के सबसे गोरा अच्छे गा। ये आदमी के सबसे यूनिक बात ये है कि ये हमर छत्तीसगढ़ के काला धन है। हाँ। एला ये हमर छत्तीसगढ़ के काला धन है। मोदी जी यहाँ छोड़ के गए। अउ अभी तक निर्धन है के लिए। भाई मतलब पूरा कमा कमा के देत हे। अउ संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ के काला धन है। अउ जो मटासी माटी रही, नहीं, मटासी कितने? अउ रॉकी भैया मोटा धन है ना जी, मोटा धन। पूरा गड्डी है बंडल की। अउ जो पीछे कपड़ा, स्वेटर पहने ना, वो ऋण धन है पूरा। तो संगवारी हो, एतके बेइज्जती करा यार, कम कम बता देते। ते कौन से हमार सलमान खान लगत हस बेटा कि कमेंट करही त अच्छा लगही हमला? नहीं लगे। नहीं, तोला कमेंट नहीं करे, मोला कमेंट करही आदमी मन ह। बेइज्जती तो मैं करत रहे ना। अउ हमार बीच उपस्थित है लोजर के खांटी छत्तीसगढ़िया आदमी। भाई कुछ बोल एकवीर। कुछ तो बोला यार, कुछ तो बोला यार। कुछ। संगवारी हो, ये आदमी ह बहुत अच्छा आदमी है, बहुत कम बात करथे बेचारा। वो अपन ओकर टोटम जो बोले के मशीन है ना, ओला आदमी गूंगा बहरा से मतलब दान करना चाहथे, अपन खुद बात नहीं करे बेचारा। तो फिर ये भाई के बारे में सोच के ना मतलब आत्मा गदगद हो जाथे कि मोला ऐसे लगथे कि मैं भाई के पड़ोसी गांव के निवासी हरों। ये भाई ह अच्छा अच्छा काम करत हे, उत्तम कार्य करत हे, तेकर बर भाई बहुत बहुत धन्यवाद। ओमी भाई के चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।